ये दई कते लोटा हरे गा? का हो गे? ये मैं तो बाहिर जात हंव दई। ओ, पागल हस का? तिही तोला कर धकर करत रथंव सबो चीज। ओहो, त अइसने चाय बनाही? मस्त हे ना? चल रहा। तोला कहीं नहीं लागे हे। ये चाय ला पियत पियत जवानी ले बुढ़त काल हा आगे, आज तोला चाय हा पचरा लागत हे। हाँ, हाँ। एकर मन बर कतको सेवा जतन, कतको कुछु कर डारेंव दई, गुन हा नहीं दिखे, गुन हगरा। ओहो। पीना हे तो पी, मैं नहीं सकों बनाए बर, जा। ओहो। ओती दाई आथे त ओ दाई हा खिसियाथे, एती बाई हा खिसियाथे। हाँ, दाई हा, बाई हा करत हे। तेकर ले तोर दाई संग रहे रहतेस, मोला काबर बिहाव करके लाने हस? ओहो, ला ले रे। जब देखो तब एकर दाई अउ ये दूनों मिलके मोला कहीं ना कहीं सुनाते रथे दाई। मैं एकर घर के गोठ सुने बर आए हों एकर घर में? अरे पहिली त नहीं खिसियात रहे वो, अब का हो गे तोला? काबर नहीं खिसियाबो हे? हाँ, हाँ। दूसर दूसर के जोड़ी ल देखथन दई, का सुंदर मोटरसाइकिल में बइठार के मड़ई में ला घुमाए बर लेगथे, आनी बानी के लुगरा, आनी बानी के सोन चांदी लेके देत रथे। अब मैं तुंहर घर में बर्तन ला मांजे बर आए हों गा? ओहो, ले ना, वो एक टुहलू के मेला हे ना, हाँ, आन दारी वाला में लेगहूँ, ठीक हे दारी। भाई, ये तोर नखरा बहुत हो गे, जा मैं तोर संग नहीं गोठियाओं, मैं बहुत नाराज हूँ बस। ए मोंगरा। काय? ले न मान जा न बही। मैं बिल्कुल बात नहीं करों, मैं रिसा गे हूँ तोर से, चल। ओह, देखे रिसा गे अब मनाए बर। मोंगरा। सुनत हूँ। ते हाँसत रथस त बने लागथे बही। हाँ, मैं नहीं हाँसंव दई। ओहो, ओकरे सेती त कथों रे। काय कहा? ए मोंगरा हाँस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। ए बाई हाँस दे न रे, फूल सही मुचले मुस्का के। सुहाय नहीं मोला हाँसा, चलो। हाँ, अब तो मान जा बाई। मैं बिल्कुल बात नहीं करों, चल, चल। ए बाई हाँस दे न रे, फूल सही मुचले मुस्का के। ए मोंगरा हाँस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। काबर रिसाए हे तोर थोर बात मा, काबर रिसाए हे तोर थोर बात मा, घुघुआ सही मोला बोला के। कहीं दे, कहीं दे, जाओ, जाओ, जाओ। ए रानी हाँस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। ए मोंगरा हाँस दे न रे, फूल सही मुचले मुस्का के। अइसे लागथे मोंगरा। कइसे लागत? मोला नौकर बना के छोड़हू रे, दाई अउ बाई ह, तइसे लागथे। गोठियात हस। दाई आथे, ओ खिसियाथे, ओते खिसियाथे। अच्छा। ओकर सेती कथों बाई। का कहत हस? आगे हावे किसानी के दिन, हाँ। कटे फोकट के नखरा। तैं धरबे झउहा, मैं धरहूँ नांगर, खेत डहर जाबो दूनों संघरा। मैं नहीं सकूँ। सुन ना, आगे हावे किसानी के दिन, करते फोकट के नखरा। तैं धरबे झउहा, मैं धरहूँ नांगर, खेत डहर जाबो दूनों संघरा। मया के डोरी नी बंधे तोर साथ मा, मया के डोरी नी बंधे तोर साथ मा, कइसे जीव कर ले अलगा के। अइसे भुलियार भुलियार के मोला हंसा देथस वो तें। अब इसने हंसत रहत त बने लागथे हो। कइसे? ओकरे से कथों बाई। का? ए मोंगरा हंस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। रानी हंस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। रानी हंस दे न वो, फूल सही मुचले मुस्का के। मोंगरा हंस दे न रे, फूल सही मुचले मुस्का के। रानी हंस दे न रे, फूल सही मुचले मुस्का के। ये देखे, एती आ त रे। का होगे? अतका बेर होगे, अउ दाई अउ टूरी ल नी देखेंव, कहाँ चल दिस? ओकरेच कस हो जाही का रे ओहर? ये दे दाई नोनी, हमें हा ब्लाउज सिलाए बर भेजे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। त ब्लाउज ला लेके लाना था अभी। अरे बलाते, हैं? खुशबू ला बुलाओं का? हाँ, हाँ। ले ठीक है। नहीं, दाई ल घलो बलाते कथों। संग में को मन जाना था लइका सने रे हो रे। तोर दाई के चाल ला मैं नी सकूं दाई, ओकर पार ला मैं नी पाए हूं। ह सियान हे हमर घर। काबर नहीं खिसियाबो, हैं? त दुनिया भर में तोर दाई छे झन सियान हे, अउ दूसरा कोई सियान नहीं बनिस होही? अरे, आत होही, चुपचाप तो रह करवा। काबर चुपचाप रहबो दाई, हैं? का दुख ला नहीं देहे दाई मोला एकर दाई, हैं? सब सारी चीज ला काट डारे हो, अउ ये हमेशा, हमेशा ओकर दाई के साइड में गोठियाथे। एक दिन तो मोर बारे में गोठियाथे सही। चुपचाप रह, नहीं चिल्लाहूं, तोला नहीं कहूं। चिल्लाथे। ए दाई, कहाँ हस वो, आ तो? कहाँ, कहाँ चल देथे? ओ, सब टूरी निकले वो दिल झमले, समझो रस्ता मोती ले बंधे। टूरी निकले वो दिल झमले, समझो रस्ता मोती ले बंधे। टूरी ब्यूटीफुल हे रे, रानी ब्यूटीफुल हे रे। टूरी ब्यूटीफुल हे रे, रानी ब्यूटीफुल हे रे। टूरी निकले वो दिल झमले, समझो रस्ता मोती ले बंधे। टूरी निकले वो दिल झमले, समझो रस्ता मोती ले बंधे। टूरी ब्यूटीफुल हे रे, टूरी आइटम हे रे, टूरी ब्यूटीफुल हे रे, टूरी आइटम हे रे। ले ना, मैं हा तो घूमत घूमत आवत हवों, लेकिन हमर दाई हा कदे कदे दिखत नहीं हे दाई, हैं। मैं हा मोर सहेली मन घर गे हवों घूमे बर, तो चिल्ला चिल्ला चल दिस हे। अब ये ना कदे कर खोजत रहा, ओला कथों। टुकली धर के आवे गोरी तैं मोहन ला, आहूं मैं बहाना करके तोरे ले मिले ला। टुकली धर के आवे गोरी मोहन ला, आहूं मैं बहाना करके तोरे ले मिले ला। दोनों झूम झूमबो, झूम झूमबो, नाच नाचबो, गाबो बरबरी गाना। दोनों झूम झूमबो, झूम झूमबो, नाच लेबो, गाबो बरबरी गाना। मैं शहर के रानी बाबू का बतावों तोला, नहीं जाऊं मैं जंगल झाड़ी डर लागथे मोला। मैं शहर के रानी बाबू का बतावों तोला, नहीं जाऊं मैं जंगल झाड़ी डर लागथे मोला। मोला नहीं आवे, नहीं आवे, नहीं आवे रे तुंहर बस्तरिया गाना। मोला नहीं आवे, नहीं आवे, नहीं आवे रे तुंहर बस्तरिया गाना। दाई। अरे काय बात हे? तो तहाँ कहाँ किंजरत हे बस, वो थरी चिल्लात हे। कहाँ किंजरत हो? ये टूरी। काय वो? तोला कहीं लाज शरम लागथे रे? मोला का लाज शरम लागही दाई? मैं तो बने हवों। ये सेती टूरा मन लाइन मारत हे वहाँ दे गली गली में। मार मटमटावत हे, चल तू तोर बाबू ल बताथों। ओहो, चल ना हमू बताबो नहीं, तो वहाँ कते मटमटात हवस, हैं? पहली तो नहीं मटमटात रहे, सोए। एक के घाव तो रे। एक के घाव को हाथ है बार, हैं? बाबा, बाबा हरी तनी मटमटात हे, अउ अभी बाबा चल देबे तो मटमिन मटमिन के 10 झन डोकरा ला घुमात हे। चल टूरी, चल। चल बाबा। चल, चल। डोकरी दाई वो, एसो मोर बिहा रात हो। डोकरी दाई वो, एसो मोर बिहा रात हो। मोर बिहा मोर जमी, गरु लागे वो, गरु लागे मोर जमी, गरु लागे वो। डोकरी दाई वो, एसो मोर बिहा रात हो। डोकरी दाई वो, एसो मोर बिहा रात हो। एसो मोर बिहा रात हो। एसो मोर बिहा रात हो। या। काय वो? काय वो? तोर दाई ला चिल्लाबो का? माँ, माँ। हाँ? का हो नोनी? ये देख कैसे करा डोकरी पगला गे, कैसे अब पन्ना रे, पाँव परे घलो नहीं जाने। खुशी रह बेटा, खुशी रह रे, खुशी रह। ये हाँ कैसे करथा? वो काला जानही। हाँ? काला जानही है। काला जानही? कभू तो सास ससुर के हाल जाने नहीं। हाँ, ते हा भारी जानत रहे सही। हाँ, हाँ। तो तोर जमाना में तोर सास के ते भारी इज्जत करत रहे, डोकरी नहीं तो। तो तोला जाने ना, त हमर घर मोला हार्ट अटैक होई, तहन हमर घर डोकरा पट ले मार। ये दाई, अतका बड़े इल्जाम लगात हे मोर ऊपर होई, तो संग में तहूँ नहीं मर जातेस पट ले। ओए, भाई ना खोज में रे। अरे चुप तो रहो ते हम। ते हाँ चुप। मोर तो चले। पहले पाँव परत हूँ। खुश रह, खुश रह, खुश रह। ये दिसने पारथे त का होथे? महूँ पाँव परत हूँ। जौहर होत रिस रे। दोनों गला उठा दे रहिस हो। मार, गिरहो तो मार छूंदा था हो। अब तहूँ दईच का सो जाबे का टूरी ते हरे। ये दई? हैं? दई नहीं तो बाबा से घुमा जाऊँ। दोनों महतारी बेटी उसी उछालेगा, उछाले। हाँ। रहा तो यहाँ, ते का कहना चाहत हस? नहीं, मार देगा। आएगा थत्ते हम। नहीं, मोर बारे में कथे, कथे मैं सुन लेथों दई। मोर टूरी के बारे में एक शब्द नहीं कबे, मैं बता देथों, हाँ। मैं कहाँ के हवँ? ना वो? ना वो, ना वो, हैं? पूरा रहे नहीं तो। एकरे सेती कथे ये मला देवर देवानी नहीं कथे। एक ठन तो इज्जत करथे रे। हाँ दाई, हमन देवानी ना तो ते काय हरस? ये तेरी सार हरन। ना बेटा, ये बेटी हे का वो? ओहो। देखा था, सारी जवानी ह बीत गे, फेर ओतका फैशन ह नहीं करे, फेर अभी देख ना, एक से एक लिपस्टिक ला लगात हे, चोरा चोरा के मटमटी ह। का होगे, का होगे, तुंहर चीज ला लगात हन। ते ह घुछा ना, दूसरा चीज ला गोठियाबो दे। हाँ, ले गोठिया। अरे आज मड़ई हे रे, टुहलू के दाई हे। त तोर दाई ह नाचे बर जाही मड़ई में। जब देखो तब दाई के साइड ले रथे, डोकी ल काबर लाने हस त उसने में? हमन ओको घाव ठुलू बुलू हो जाथे। काय गोठियाथे? ऐसे करो, मैं जात हूँ, है नहीं? हाँ। वो गांव तनी देख रेख करे लागियो, खेत खार भी देखत हूँ, ठीक है? एती सुन न ते, हाँ। हाँ, हाँ। एकर मारे में ना मोर सबो चीज भुला जात हूँ, मैं ऐसे कहा दे हूँ। देख तो नोनी हा, देखते देखत तो कतका बड़े बाढ़ गे दई हे, हाँ, बिहाव करे के लइक हो गे। अउ एको झन बने सगा सुतर पता करतेस ना, तो समय रहते शादी ल कर देते नोनी के, कहत रहेंव। अरे मैं थोड़ जानहूँ, दाई ह जानही सब बात। ये दे हा बात हे दाई। हाँ। अब भाई घर में सियान हे, हाँ। वो एक भाखा नहीं पूछबे तब तक नहीं दे। ये दे। नहीं का बेटा? हाँ, हाँ, हाँ। अइसने बेटा होना चाहिए। ईमानदारी तो मोर बेटा, हाँ। लेकिन बोहो हाथ नहीं जाने खेड़हा। हाँ। ए, तीरथ में आ गया। जरा संभल के रबे मोर से, बहुत खतरनाक हूँ मैं, बता देत हूँ। भारी खतरनाक। सुन ना गा, हाँ। एको झन सगा सुतर पता करते, दई नोनी के बिहाव ला कर देते हैं, कहा तू। अरे दई ह जानही कथों तब। तोर दई ह जानही सा बोला। तैं ये नोनी के जगह तोर दई ला बिहाव करके नहीं दे देते। दई ह जानही, दई ह जानही, सब चीज ला दई ह जानही करो। बिहाव हो जाता मत कता थी। एकर तो आवाज ह घलो बरस ले भाग के दई। ए डोकरी के सेल ह घलो उतर गे था। देखो तो का मोर हाथ गोड़ ला। हेलो। नहीं, मोर हाथ में धरे हो तेला देखो के। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ए मन नहीं समझे वो, कैसे करो? ये देगा, हाँ। भाई नोनी बर सगा ही तभे देबो का, नहीं त कोनो ला जबरन के ढकेल देबो। गरू थोड़े होत हे, हाँ, बेटी। ना का? बने कहा ये दे दाई। इकर मन कर तो दिमाग नहीं है। दिमाग नहीं है। हाँ, हाँ। आज ओको झन टुहलू के आही ना। हाँ। टुहलू का देखा? हाँ, हाँ। पहुँचे कहे तेला दूँ। टुहलू के नहीं देन दई, मातर बहरा, नहीं तो हाथी बहरा ला ही ती मैं दे देबो। दई। हमर अब्बड़ रिश्तेदार हे, नानपन बचपन ले आना जाना करत रहथन ना गा। देखे, देखे बेटा, देखे। हाँ, हाँ। तुहर घर के बाई हा। हाँ, हाँ, अब कैसे करो वो? ए बेटा, हाँ, हाँ। मड़ई होत हे का गा? ले ना वो अभी काली परन दिन होही वो हा। हाँ, हाँ। हाँ, तेकर मीटिंग में जात हूँ मैं। ते जात हस? हाँ, हाँ, मीटिंग में तब बताहूँ मैं। हाँ, जल्दी आबे। ले मैं जात हूँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले तहू मन घर में रह रहा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अब लड़ाई झगड़ा मत होहू कथों। ए, खुशबू। काय वो? चल ना मड़ई जाबो का? मड़ई जाबो का? मड़ई में जाके का लड़ाई करत रहबे? ये टुरी! अरे तोर मारे घूमे नहीं मिले। नहा के आ जाथेन तहन जाबो कथों रे। मोर बेटी सुबह के नहा डारे हे, अउ तोर संग नहीं घूमे ज्यादा। काय कहते दई, ओदे जा घर में कुछ कुछ होही, भाटा पोलत रहे, जब मैं सब्जी बनाहूँ आके। मैं नोनी संग मड़ई जात हूँ, मस्त मस्त ले देबे मोर बर झुमका दू ठन, नहीं नोनी? नहीं माँ, ते हम मड़ई नहीं जाबो, ते घर में रहबे हे। अउ ना दीदी मन घलुक आबोन कि कहत रहिस हे, हाँ। तेकर ले ना हमन माँ, दई संग में हमन ह नहाए बर जावत हई बन, हाँ। है तरिया दहन, अब्बड़ अकन कपड़ा मन बाँचे हाबे नहीं? बाँचे छी। बाँचे हे बे वो, अउ यहू डोकरी ह ना, कसना खाथे पीथे दई, तबो लेके जगर कर देथे। काला एके जगह करथों रे? कपड़ा लत्ता लावो। आई, आओ, एके जगह नहीं करहूँ त का, अंते तंते करहूँ। दाऊ डोकरी, अंते तंते सुनता। अपन जमाना में सुपर हिट रहिस होही दई डोकरी, अब्बड़ मटमटी मुँह हे। तार के, तो दई कैसे कैसे गोठियाथे, चल कपड़ा ला धर, चल। अले चल जाबो, चल। बाल्टी? हावला ल धरू, हावला। हावला ल मत धर, वो बाल्टी ल धर। हाँ, ले मैं आत हूँ, चल। ले जा। ए, नोनी चल रे, आ रे, आ रे। ए नोनी, हैं? ए मोला एकन गुड़गुड़ लागत हे रे। आई कुसरे कथस तो, सुन ना दई, हाँ। ते कल अइसे करथों, आधा कपड़ा ल भुला गे हवन, घर डहन जाबो ना, तहन कपड़ा लानबो, तहन भले चल देबो ना, चल ना जाबो। अइसे? हाँ, चल जाबो। ले चल, चल। हाँ, ले चल। ले चल। छत्तीसगढ़ के भुइयां मा। हो, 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 हो। छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग मोर जागे रे, जागे रे हो, हो। छत्तीसगढ़ ल कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे सजी धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे सजी धान के कटोरा गा। छत्तीसगढ़ के भुइयां मा, हो, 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 छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग मोर जागे रे, जागे रे, हो, हो, हो। छत्तीसगढ़ ल कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे सजी धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे भैया धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे सजी धान के कटोरा गा, छत्तीसगढ़ ल कहिथे भैया धान के कटोरा गा। चल, महूं एक तो गरीब आदमी, अउ घर में धान चाउर नहीं, रुपया पैसा नहीं। अब मोर राजा बेटा फोन करके कहे कि बाबूजी, आज मैं शहर घर आवत हूँ। अब कोन जानी मोर राजा बेटा कतका बेर आ जाही ना कतका बेर। अब ओला कोनो घर में नहीं देखही, तहन गुस्सा के मारे कोन जानी का ना का कर डारही। अउ ए हमर घर ए घुंघरू हा कोन जानी कदे डहर गे हे ना कदे डहर। अब ये घुंघरू के खोजे में पस्त हो जथों। चल, घुंघरू के पहिली पता करथों, ओकर बाद मोर लइका के पता करहूं। चल, घुंघरू ल पता लगाथों। अरे घुंघरू, ए बेटा घुंघरू। कतकी जल्दी कतकी पूरा। या! घुंघरू! या! वाह रे, कदे डहर चल दे रहे तैं? वाह, खेत डहर गे रहेंव पापा। अच्छा, खेत डहर गे रहे जी। पाँव परत पापा। या! अरे, लइका मन हा गोड़ ल पाँव परथे। ये टूरा कइसे पेट ल पाँव परथस रे? पापा। ओए। मैं झुकेगा नहीं पापा। या! ओहो। काबर दिन भर घुंघरू घुंघरू बलात रहथस गा? कइसे? काबर अब्बड़ चिल्लात हस? मैं तो मेला तन घूमे ल गे रहूं मैं हा। देख बेटा घुंघरू, ते नहीं जानत हस। कइसे? तोर बड़े भैया राजा ह फोन करिस, राजू ह। काबर गा? ओ हा शहर ले घर आवत हे। अच्छा, आज राजा भैया आवत हे? आवत हे। हाँ। तब ओला तोला लाने ल जाना हे। ओहो। अउ मैं ये सोचत रहेंव घुंघरू। मैं नहीं जाऊंगा। कइसे? आती मेला तन घूमे ल जात हूँ मैं। या। अरे, त ते नहीं जाबे त कोन जाही रे? हमर घर कोन हे? एक तो सियान समरथ आदमी एके झन तो। तेकर ले अइसे करतेन पापा। कइसे? हमन दूनों झन, अब तीने झन होथेन हमर तीन परिवार। तेकर ले अइसे करतेन पापा। कइसे? मोर बात ला मान पापा। कइसे? ए साल तोर बिहाव कर दे। कइसे गोठियाथे का तो टूरा? नी फबे रे, बुढ़त काल में कतका बिहाव करहूं रे मोला। एको झन सेकंड हैंड खोज देतेन पापा। वाह! नी बने गा, मैं का सोचत हूँ? कइसे? तोर बिहाव हो गे पापा? बिहाव हो गे रे मोर। काकर सन होइस गा? या, तोर दई सन होइस रे मोर बिहाव तरी। हमू तोर दई सन बिहाव करबो पापा। या! ओ, टूरा तो मोर दिमाग ला खा देथे गौ। देख, तोरो बिहाव होही। हाँ। सबसे पहली तोर राजा भैया के बिहाव कर दे। मोर बिहाव करबो पापा। या, तोर उम्र नहीं होय बेटा, तोर नहीं होय रे अभी। मोरो बाढ़ गे पापा। का हरे? उमर ह बाढ़ गे, का हे? मैं कथों का हे? त राजा भैया आज आवत हे। राजा आवत हे। तेकर ले अइसे करते हो। कइसे? राजा भैया लाने ल जाना हे। हाँ, तोला लाने ल जाना हे। अउ हमर घर गाड़ी हे ना, कइसे जाबे? एहम जाहूँ। फरफटी में जाबे ते। फरफटी में जाहूँ? हाँ। कते वाला, बुलेट में जाहूँ गा? हाँ, बुलेट में जाबे। बुलेट ला लान पापा, मैं जाहूँ। एला धर पापा। कदे कर कर दिस रे बुलेट ला रे। ए काबर बोचकत पापा? ए मोर बॉडीगार्ड ए, अंग रक्षक। ला ना पापा जल्दी गा। अरे बुलेट ला कोन लेग गे रे? लेग गे? हव। तेकर अइसे करथों पापा। कैसे? मैं ह ना, हाँ। रेंगत जाथों। हाँ, बस स्टैंड में जाबे। बस स्टैंड में जाहूँ। हाँ। अउ मैं तो अब्बड़ दिन हो गे पापा ओला नी चिन्हों, कैसे चिन्हूँ मैं ह? या। ओ नट हेट लगा रही। हाँ। Jeans top. Jeans top. हाँ। जूता उता पहिरे रही। हाँ, जूता पहिरे रही। ऐसे का? तब देख के ते जान डारबे। ले चल, ठीक है पापा, मैं जात हों, ठीक है? वो मतलब टिप टाप रही, मतलब समझ जाबे, ई राजा भैया। ई राजा, काबर ननपन ले रायपुर में पढ़त हे। पढ़त हे। अउ मैं देखे नहीं हों। हाँ, हाँ। तेकर ले अइसे करथों पापा, एक काम कर, आज हमर गांव तिहार हे, हाँ। एक पौवा लान देते पापा। या। मउहा वाला कथस रे। या। तब ते पी पुआ के जाबे, तो वो पी खा नहीं लइका। ऐसे का? ता? एकदम सादा शरबत। सादा शरबत है। ले ठीक है पापा, तेरे लिए भी एक झन सेटिंग करूंगा पापा। वाह, का सेटिंग करबे रे मोर? कतक दिन ले इसने रहिबे पापा? या। हमर मन के बिहाव नहीं करत, तोर बिहाव कर देतेन पापा। अरे नहीं बने रे, कैसे? त एको झन तो हमर दई कतेन गा, दई है। ओ। ननपन में बीत गे। हाँ, हाँ, हाँ। पापा। मत रो बेटा, मैं हावों रे। पापा। अरे चुप ना रे, चुप। मम पीहूँ पापा। ओहो, ये तो गिर गे रे मैं। पानी ल कहा पापा। हाँ, पानी पीहूँ का तो कहीं। पियास लागत पापा। ले ठीक है पापा, मैं जात हों। हाँ, हाँ, ले जा। हाँ, हाँ, हाँ। ले चल ठीक है पापा, मैं राजा भैया लाने जात हों। ले ठीक है, हाँ। हाँ, तो व्यवस्था करके लाने रहिबे। राजा भैया अब्बड़ दिन में आथे, कुकरी उकरी लान के राखे रहिबे। ले मैं कटिन मंगवा रहा, ठीक है? ऐसे का? हाँ, हाँ। ले चल ठीक है पापा, मैं जात हों। ले जा, हाँ। हाँ। आज मिलहूँ कहिथस त काली मिलहूँ कहिथस। आज मिलहूँ कहिथस त काली मिलहूँ कहिथस। दिन हा पहा गे तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। आज मिलहूँ कहिथस त काली मिलहूँ कहिथस, आज मिलहूँ कहिथस त काली मिलहूँ कहिथस। दिन हा पहा गे तोर इंतजार मा। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार, मिस करथों रानी तोला बार बार। तेकर ले अइसे करथों, राजा भैया के ई कर मोला इंतजार करना चाहिए। ए कर बैठे रह। ए भाई, मोर मिट्ठू चपका जाही तइसे लागथे रे। ए कर बैठ के देखो। ए टूरा कतका जान होगे, आ जाहूँ कहे, आबे नहीं करत हे। आना रे। हे, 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 हे। आहा, हा। आ, ला, ला, ला। सोचेंगे तुम्हें प्यार करके ही नहीं, कि दिल बेकरार करके ही नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करके ही नहीं, कि दिल बेकरार करके ही नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें भी जानम कहीं न कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करके ही नहीं, कि दिल बेकरार करके ही नहीं। तुम हो मेरे खिलता वो कमल, हम जो का हो गजल, तुम हो मेरे खिलता वो कमल, हम जो गाएं तुम हो गजल। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में। हम कितना मगरूर हुए, हम दुनिया से चूर हुए। ये बेकरारी ना अब होगा कम, अब होगा कम। सोचेंगे तुम्हें प्यार करें कि नहीं, कि दिल बेकरार करें कि नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करें कि नहीं, कि दिल बेकरार करें कि नहीं। हे, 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 ला, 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 हे, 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 आ, हा, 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 ला, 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 आ, हा, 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 हा। अरे कोन हे जो, अरे एक तो मोला जल्दी जल्दी में घर जाना हे अउ ऊपर से कोन हे जो बीच रास्ता में आके मोला टक्कर मारत हे। अरे कोन हे, देख बार तो सामने आ जा, ऊपर तो। कोन हे रे? आटा माजी सटकली, इतना कुचरई कुचरूंगा साले। ओए! कोन हे यार, मोला आवाज लगथे। साले तोला दिखथे कि नहीं दिखे बे बठवा? ओए, कोला बठवा बोलस ते? कोला बठवा बोलस? ओए! ओए, जुबान मतलब ना, समझ गे? ऊपर से ते गलती करेस, मोला टक्कर काबर मारेस बता? अरे, ए! ऊपर से नहीं सकते यार। काट डालूंगा। बे, हाथ में तलवार नहीं, कैसे काटबे रे पागल? ओए! जुबान पे लगाम दे। साले मैं टुल्ही चौकी के दादा, दादा डॉन। साले कर हुरिया ल देख के साले बठवा इतना छरई छरूंगा। मोला मारबे ते। अबे मैं नहीं देखों ते नहीं देखों, तोर आँखी चार ठन हे का रे? मोर आँखी कते कर चार ठन हे यार? दे बे, एला दे। अले आँखी ऑपरेशन करा का? कहाँ से आया है बे? अच्छा, मैं कहीं से आऊँ, कहीं भी जाऊँ। साले, मैं टुल्ही चौकी के मेजर हूँ। साले, बैग में क्या पकड़ा है भाई? अरे यार, मोर किताब विताब हे, मैं काल साले, गांजा तस्करी करता है। ओए, मैं वैसे इंसान नहीं हूँ, समझे? कहाँ से आया है? उड़ीसा से आया है क्या बे? अरे, मैं रायपुर से आता हूँ। दिखा बे, चल इसको निकाल। साले, क्या पकड़ा है बे इसमें? अच्छा, मोला एक बात बता, हैं? ते थाना के चौकी के मेजर हस? मेजर हूँ यहाँ। त मेजर मन इसने कपड़ा पहनथे? अबे, मैं इसने ड्रेस में घूमता हूँ, तेरे को क्या प्रॉब्लम है बे? अच्छा, मतलब मैं समझ गया हूँ, ते मेजर हस ना, तो हाँ। तोला कोई पहचान मत सके कि इसने चिन्हथे? Yes, yes. भारी दिमाग है यार। अबे, क्या पकड़ा है? अंदर में क्या है रे? अरे, मोबाइल बस है जेब में यार। इसको निकालो बे, अंदर में क्या है? कुछ न कुछ पकड़े हो। चलो बे, पैंट को निकालो बे। कैसे पागल मेजर हस यार? कोन हस ते हरे? अरे चाहे मैं कोई भी हूँ, लेकिन ते मोला टक्कर काबर मारे? अतना बड़ रास्ता, वो साइड से ते जा सकत, ए साइड से मैं आ सकत हूँ, त ते मोला टक्कर काबर मारेस यार? मोला नहीं दिखत, नहीं दिखत, तोला नहीं दिखत रे। अरे यार, मैं घर जात हूँ जल्दी जल्दी, समझ गए? मोर बाबूजी मोर बहुत दिन से इंतजार करत हे, मैं शहर से बहुत दिन बाद आवत हूँ, तो अपन बाबूजी से मिले के एक्साइटेड में ना, मैं तोला देख नहीं पाऊँ, तो अबे! टक्कर हो गया। का नाम है तोर नाम रे? अरे यार, मैं तोर जैसे फोकट आदमी से ना अपन नाम नहीं बताना चाहूँ। तोर का नाम है बता? अरे तो बाबूजी कहाँ से वो नौकर घुंघरू ल भेजूं कि अभी तक भेजे नहीं, ऊपर से ये कौन न कौन। अबे मेरे नाम को कैसे जानते हो रे? ओए, मोर भाई के नाम है तो मैं नहीं जानूं, का ते जानबे? तोर का नाम है? मोर नाम है राजा। राजा? अच्छा, ते कोन हस? पाँव परत भैया। ये साले लड़का कोन हे, मोर काबर पाँव परथे भाई? मैं घुंघरू। अरे, जब ते नानचिक रहेस ना, त तोर गोड़ में घुंघरू बंधा रहिस, ते कहाँ हे रे? याद है भैया, याद है। अच्छा। बड़ बाढ़ गेस भाई। ते हरस भाई। अरे, मैं हरों राजा। चल बे, पाँव पर चल। अरे, मैं तोर भैया हूँ कि ते मोर भैया हस रे? ते हरस। हाँ, त कोन पाँव परही? पाँव परत भैया। पेट ला परबे। पुष्पा झुकेगा नहीं साला। लागथे घर में रोज बाबूजी ला पिक्चर देखाथे, तइसे लागथे। राजा भैया, काय? तोला अब्बड़ जान के मैं खोजत हों, ते कतका जाना है इसका? ले, बस में मैं आथों, खोजत हे मोला। का मैं वहाँ गेंव, तें खोजबे? अइसे का? राजा भैया एकदम मोटा गे हस गा, एकदम रायपुर के पानी अच्छा सूट करत हे, अइसे लागथे। का हे, वहाँ पढ़ाई बस तो करना हे, हॉस्टल में रहना हे, फिर कॉलेज जाना, फिर आना, फिर कॉलेज। अइसे का? हो। वाह, मोला अब्बड़ जान के आ रहे हों बस स्टैंड, तोला देखत रहे हों मैं। एकदम सूट करथे तोला। अइसे का? हाँ। बाबूजी ले बताबे, मोर बर लाने हे करके। अइसे का? अच्छा। राजा भैया मोर बर खरीदे हे कहूँ। चल तोला बाबूजी अब्बड़ जान के देखत हे। त पैदल जाबो? पैदल जाबो, ओ गाड़ी ला वहाती लेगे, बिगड़ गे, पंचर हो गे। माँ कसम, अब मैं पैदल जाहूँ। एक तो ऊपर से बस में इतना डट्टा चिपी में आए हों, अउ ऊपर से मोला पैदल लेगबे। ले न गा, मैं गाना गात जात हों, तोला कोई प्रॉब्लम नहीं। अइसे का? ले चल, ठीक हे। चल, चल, चल। ए बैग ला धर। हाँ। काबर बाबूजी अब्बड़ जान के इंतजार करत हे। अइसे का? हो। ले चल जल्दी। ले चल, चल जाबो। भले जान जाही फेर छोड़ंव नहीं, मोला किरिया कसम जोइया चाही रे। भले जान जाही फेर छोड़ंव नहीं, मोला किरिया कसम जोइया चाही रे। परम पियारी मयारू जोही, परम पियारी मयारू जोही, तोरे बर मोर अंग ह आधा हे रे। तोर संग जीहूं, तोर संग मरहूं, मोला किरिया कसम जोइया चाही रे। भले जान जाही फेर छोड़ंव नहीं, मोला किरिया कसम जोइया चाही रे। भले जान जाही फेर छोड़ंव नहीं, मोला किरिया कसम जोइया चाही रे। पापा! अच्छा, सुन ना, ए घुंघरू। ओए। चल ठीक हे, तें बाबूजी ला बला, मैं बाहर में इंतजार करहूँ, ठीक हे? ठीक हे, रह रहा। ए पापा! या, कोन चिल्लाथे रे? ते जियत हस पापा? वाह, या घुंघरू? या, तें मरेच नहीं हस पापा। ओहो, आ गेव रे? आ गेन गा। त कइसे एके झन दिखथस जी? एके झन नहीं भैया, वहाँ कर खड़े हे। आ गे ना अंदर? अंदर में हाँ नहीं आंव किसे। काबर? ओह, जानथस नहीं हो, जब तक पापा ल नहीं देखूं तब तक घर में नहीं खुश नहीं खुश रहों कथे, मतलब मोला जाए लागही। तोला जाए लागही। अच्छा। वो जानथस नहीं हो, घुसिया हे। हाँ, हाँ। तें नी जाबे, घुसिया जाही, जा बलाबे जा। हाँ, हाँ। अरे राजा बेटा तैं। बाबूजी। राजा। बाबूजी। कइसे कर? या टूरा हर मोला पटक डारिस। जब तें मोर बाबू ल बचा नहीं सकस, त काबर पटकथस रे? अरे मर जाही रे, तो ऊपर से। त तें घुमाबे त महूं नी घुमाहूं यार। अरे नी सकत त मत उठाय कर मोला। त तोला उठना नहीं चाहिए मोर। या। अरे जब तक तें नहीं उठाबे तब तक उठही कइसे रे? पाँव पर ना बे, पापा के। अरे मैं बाबूजी से मिले। खुशी रह। साले मोरो पानी परस बे। ले, का नाम लेबे? ए बेटा राजा, काय? बढ़िया बढ़िया आय ना शहर ले। अच्छा, शहर ले आय में तो मोला कोई परेशानी होइस। हाँ। मगर ये घुंघरू के साथ आथस ना, हाँ। मोला बहुत परेशानी होय हे। कुछ ए, ठीक कर। मोला चिन्हत नहीं हे पापा। नहीं चिन्हत रहिस? नहीं चिन्हत रहिस। अब्बड़ दिन घलो हो गिस साले बेटा। झगड़ा कर दे, घर में मोला मत लाने का, मोला एक बात बता बाबूजी, हाँ। ये घर में रथे त खाली टीवी देखत रथे का? टीवी नहीं देखे गा, तरिया धार भैंसा चरात रथे। अरे, एक डायलॉग ला सुनबे ना, पिक्चर वाला इतना बड़े बड़े डायलॉग मारथे, अइसे लागे जानो मानो मैं ही पुलिस अधिकारी हूँ कस तो मोला डरवात रहा हे। काय कथे? वाह, ये का कथे, टुहलू के मैं मेजर हूँ। या। Don, don. ते गांजा पकड़े, मोर बैग ला चेक कर डारिस, मोर कपड़ा ला उतारिस। मतलब वो नाका जगह ही रथे? अब पता नहीं मैं कहाँ रहा तो, त मैं भैंसा चराल भेजत हों कि ओकर नाका कर बैठल भेजत हों तोला? ते तरिया देखे भेजत होबे नहीं। मैं दूसरा आदमी होय कि ठगत रहे हूँ पापा। अइसे का मतलब? कहूँ नहीं जानत पापा। ओहो। अरे बाबूजी ले कोई मारही रे। ये ना लड़का हे, कहाँ कहाँ लांदा रे। देख, मुरहा पोठा कस एला पोसे हमें ननपन के। त मैं गोबरमढा म परे नहीं हूँ ना पापा। अब कइसे मैं हम मुश्किल से, एक तो तोर दई नहीं हे बेटा, है कब के बीत गे हे। अब मैं कतका मुश्किल से तुम्हारा पालन पोषण करे। अब आज हमर घर एकदम हम गरीब परिवार के हन। सही बात हे पापा। त मैं एक ठक बात सोचत रहे हूँ। कइसे? घुंघरू, ए राजा बेटा के बिहाव ले साल कर देते हन। ओकर नहीं करन पापा। कइसे? मोर पहली करबो पापा। या। त ते ह का करसन करबे रे? ऐ? ते का करसन करबे? मोरो बर एको झन झिल्ली भी नहीं खोदेन पापा। ए घुंघरू, खस रे, हमन झिल्ली भी नहीं ला अपन घर में लाबो रे। त मोला कोई पसंद नहीं करे पापा। या, अउ ये का हे रे? ये हा? हाँ? ए मोर अंग रक्षक बॉडीगार्ड। ओहो। एला मड़ई में ले हों गा। अच्छा, त मड़ई में ले हा त ओला बने धरथस रे, झोला वाला नहीं धरथस रे। त मोर का तो थैली नहीं हे पापा, ये कदे का थैली? वाह, तू गा न रे। हैं? कदे का थैली ले बताइए। ओहो। अरे, एला कुछु मत कर, जनम के लड़का हे। दिमाग नहीं हे एको करा ना। तोर का दिमाग नहीं हे, एकर का दिमाग नहीं हे। पहली मोर बिहाव करो भाई। वाह। काबर मोरो बाढ़ गे हे। देख बेटा, ए बड़े हरे, अब एकर बिहाव पहली करबो जी। ए कन्नी करेन गा। त? मोर पहली करो। हाँ। वइसन नी बने रे। कतका दिन ले ऐंठत रहूं पापा? या। कइसे ऐंठत रहबे रे? कतक दिन ले एके झन रहूं कथों पापा? त हमन तो हन। हमन तो घर में हन रे। ले चल सुतबो चल। या। सुते बर नी कहत हों रे। भाई। ए राजा बेटा के बिहाव ल कर देते हन। ए साल काबर 3100 कुंटल में पैसा मिले हे। हाँ। है नी? अउ ओकर 900 के रुपया रे? नहीं पापा। हाँ। ए घर में काम बूता करइया नहीं, तोर पहली बिहाव करबो। वाह। पापा। काबर ननपन ले तोला देखत हन। हाँ। मुरहा पोटरा ते हा बस। वाह। तोरो बर एको झन होते पापा। चुप रह। एला कोन शादी करही रे? ओहो, नहीं बने रे। अरे आजकल डोकरा डोकरा मन बइहा गे हे, ते नहीं जानत ते हम। हाँ, कसम, मोर बाबूजी ल कुछ मत बोले यार ते। छोकरा मन ले ज्यादा डोकरा मन ले लाइन मारथे। ओहो, नी बने जी, नी बने। नी बने ना पापा। ए, घुंघरू सुन तो। ते कब मरबे पापा? ये टूरा तो मोर मानना चला खो जाथे रे। ये मरही तान हमला कोन पोसही रे? अबे, ए जायदाद के जमीन में बड़े हो ना, त मोर नाम में ट्रांसफर होही। माँ कसम, अतना ऊपर। तहन तोला भेड़ी चराल भेजहूं। मैं ओ भेड़ी चराल जाहूं? हाँ। एकर दिमाग ला देखत हस, मैं लेड़गा होही कथों तो बड़ जायदाद। एक आध दिन मोला चल कहाँ तो जाबो कि मुही अबे ढकल देख ले। कैसे? मोला कर दिस ना दूसरा दई के लइका के। वाह। इच कर ले। नहीं, नहीं भाई। नहीं कहा, नहीं कहा, नहीं। ते मोर भाई हस भाई, मोर भाई। ए, सुन ना। मैं अभी शादी नहीं करना चाहता, जान बाबूजी। नहीं, ए पापा। कैसे? ए अभी शादी नहीं करूं कहत पापा। हाँ। मोर कर दे पापा। वाह। नहीं बने रे, ओकर ला पहली कर दे। पहली बड़े वो हरे ना। अब बड़े वो हरे। देख भाई, ते ह ना सज्ञान हो गे हस, अउ तोरो बर एको झन देखबो हमन ए साल। देखबेच? हव, हव। देखबेच? फौजी ला आनबो नहीं का? ओकर हाथ के खाऊं का? का हे, मैं रांधत रांधत थक गे हूँ। मतलब ते घर में रांधत रहिस रे? ओकरा कतका दिन ले मैं खवात रहूं। हैं? तोर बिहाव करबो बड़े भैया। हव। महूं ही सोचत हूँ, महूं ही चला सोचत हूँ। हव, हव। हव। देख बाबूजी, अभी मोर एग्जाम होइस हे ना, हाँ। जे मैं अभी फर्स्ट डिवीजन से पास करे हूँ, हाँ। कम से कम मोला नौकरी वोकरी में तो जान दे, ओकर बाद अच्छा से देख के शादी कर लेबो। देख अभी गरीब हन, अगर कहाँचो जाबे तो बड़े घर चल देबे धोखा से तो मारपीट के खेद दिही। नहीं बेटा, देख मोरो शरीर हे तो सिराती आगे हे। एक काम कर, ते ह शादी करके वो लड़की लान लेबे। हाँ। बाकी काम ला मैं देख। ए! पागल कस बात करथस रे। त भौजी सन खेत खार ला नहीं देखबो यार। हाँ। अउ ते सहरिया लइका त कोन कमाही ए घर में? हमन सहरिया ला नहीं लानन गा, गांव में ना जे बने, हाँ, हाँ। खेती किसानी ल करे। ओला लानबो। का? हाँ हो। का? गांव देहात के लानबो। बने कहत नहीं पापा। बने कहत। ए, हाँ। घुंघरू, मान गे भाई तोर दिमाग ल रे। हाँ। लेकिन ऐसे बोलथस जानो मानो। देख भाई, हाँ। तोर शादी ल कर देथन, हाँ। ते रायपुर जाए रबे, हाँ। हमन भौजी सन कमाबो। खेती खार सब ल कैसे देखना है? हाँ। हाँ। अउ ते नी रबे त कैसे देखना है? मैं समझ गेंव पापा। अरे, उसने कहा। काला, काला देखबे रे, काला देखबे रे। खेत खार ला तोर ददा कमाही। हाँ, खेत खार ला। पढ़ाई में अलाल हो गे हे टूरा। हाँ, हाँ। ओला मैं देखहूं पापा। अच्छा ठीक है घुंघरू, चल तुम्हरे बात ला मान लेथंव। अब देखो, अगर तुम लड़की देखना चाहत हो ना तो जाओ देख के आहू, ओकर बाद मोला बताहू। हाँ, पसंद ले, ठीक। अउ सुन। अबे कैसे वाला लड़की चाहिए तोला बता, मैं पसंद कर देने मतलब तो पसंद है। हाँ भाई, तोर पसंद मतलब मोर पसंद। एकदम डिंगरी टाइप के होना चाहिए। दिमाग। कैसे लड़की चाहिए तोला बता। हमर घर ला देख ले, ओकर हिसाब से लड़की देखबे। ऐसी का? हाँ, एकदम सीधी सादी, एकदम सिंपल। हाँ। मोला सिंपल ज्यादा अच्छा लगथे। एक खेखड़ी टाइप के कि एक कन मोटी टाइप के? मीडियम दादा। मीडियम? हाँ। चल ठीक है, मैं मोर पसंद और मतलब सुन। तोर पसंद, हाँ। ओकर आँखी मन ला बने देख लेबे, ऐसे करियो ढना ना। ऐसे, ऐसे, ऐसे रेंगथे त टेंगे, टेंगे। अरे टेंगे, टेंगे नहीं रे। अबे तोर बर ना मैं खोरी मुही खोजहूँ। मैं मंडप ले भगा जाहूँ, देखहूँ के बता दे। देख, खोरी मुही ले शादी करे से ए फायदा है। का फायदा रे? वो भागे उड़े के मतलब समस्या नहीं रहा है। तो बर खोरी मुही देखूं मैं। हाँ, कसम एकर दिमाग ला देख। ए, घुंघरू। ओए। मान गे? मान गे। सुन ले, चल, चलबो। ठीक से देख के आबे। हाँ, हाँ। एला, एकर मुंह ला बंद करा, नहीं तो बनत काम ले बिगाड़ देही। नहीं, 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 मैं हावों। ले ते जा, जा। मैं नहीं जाऊं, मैं जात हूँ, जा। अरे! ते नहीं जाबे त कैसे बनी? मैं घर के सियान हों ना। हाँ, त तोला जाए ल लागी बेटा, गोठियाए ल घलो लागी। पहली हमन देख के आथन। आवत हन। तब ते देखबे, तब ते देखबे। ले मैं घर जात, ठीक है? ले चल, ठीक है। ठीक है, पाँव परत हूँ। खुश रह, खुश रह। हाँ, जोहार ले साढ़ू। जा। अरे, बड़े भैया रे। साढ़ू कोन ला बोलथे जानथस? जैसे कि अभी मैं शादी करहूँ, ओकर बहिनी ल ते लानबे, त हमन साढ़ू होबो, अभी हमन भैया रे। त भाई भाई ले तो साढ़ू कथे का जी? अरे, उसने नहीं कहा है। हाँ। बताओ ना, जैसे कि अभी मैं तोर भाभी लानहूँ अउ तोर भाभी के बहिनी ल ते शादी करबे, तब होबो हमन साढ़ू। अउ मैं तोरो भाभी सन शादी करूँ। हाँ, तोर घरवाली मोर भाभी रे, त ओकर सन शादी नहीं करबे। हुआ लड़का जैसन गोठियाथे का गो। बने गोठियाथे ना पापा। या। ओहो। सुन ना, ओ सगा घर जाबे नहीं, एला हाथ मत चाबे उसने, पापा कहिके। ऐसे का? चल पापा, आज खोजे जाबो पापा। चल। बाय। टाटा। देख के आबे। हाँ, ते फिकर मत करना, एक नंबर लड़की खोजहूँ, एकदम लाइन मारी टाइप के। क्या अपना यार? ले चल। बाय। चल जाबो, ले चल। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव मा। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। गड़ गे बमरी के कांटा तरी पाँव मा। आना बइठ के गोठियाबो आमा छाँव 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 मा। ए दा आगेन पापा। आगेन ए गाँव में। हो। अब ए गाँव में लड़की हवे धुन नहीं, पूछे लागी। हाँ, हाँ। यहू सगा घर हरे। हाँ, हाँ। चिल्लाओं? चिल्ला ना। ए सगा, सगा मन घर में हवो जी? कोन हे दई हमर घर में? नहीं हो, ये घर के मन दूसरा घर के। हाँ, हाँ, पारा परोस के। ओ, सब्जी बेचइया मन होही, हमर घर तो ले डारे हन बाजार ले। नहीं, धुन दई मन हरे का सोचा, सोचा देख। अरे सगा मन हो त कपाट ला खोलो ना जी। खोलत हन दई, कोन चिल्लात? ऐ घुचे रहो गा, हमर कपाट ह ढिल्ला हे दई। बास रे। मन को नहीं दई। जोहार ले सगा। अरे। कैसे करथे गा? कैसे करथे? कैसे खेल ला बिगाड़ देबे, तइसे लागथे। त जोहार नहीं करूंगा सगा मन घर में। का? लोहा टिप्पा वाला हरे का हो? उसने त लागथे दई। महिला परानी आहे त कहे जोहार ले कर दे। ले, मैं नहीं जानों पापा, ते जा। हाँ, बरहा बेचइया मन गा। वाह, देखा था। हाँ, झिल्ली भी नहीं है ना पापा। हमर का नहीं राखन दई, बरहा सरहा नहीं चले। ओहो। हाँ। अच्छा, ये दे हरे का दे सगा। या। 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 जोहार ले सगा, जोहार ले, जोहार ले, जोहार, जोहार। जोहार ले। ए कोन हरे का? ओ, त हाथ ला ऐसे भुलकाबे रे, ऐसे। मोर तो इसने चलथे पापा। कहाँ, कहाँ? चुप्पे रबे। हाँ, हाँ, ले मैं चुप्पे रहूं पापा। ए सगा। हाँ, हाँ। तुम्हर घर एक ठन बात सुने रहे। का बात सुने हमर घर? तुम्हर घर एको ठन बछिया वछिया हाबे? ये दई। तू बता। ए, तो गप बिगाड़ दी। हमर घर गाय गरवा नहीं पालन गा, गोबर चीमर में अब्बड़ मेहनत। हमन अरे, हमन गाय गरू खोजे बर नहीं आए। लड़की देखे बर आए रे, लड़की। अच्छा, हाँ, लड़की देखे बर आए। हाँ, हाँ। काय कहत रहे? ए सगा, तुहर घर सुने रहेन कि एक झन नोनी हाबे। हाँ। अउ हमर ओ नोनी ल देखे बर आए। ओ नोनी ल मैं ह सेट कर लेतेन कथन पापा। ये दाई! ये कैसे अंते तंते गोठियाथे का, तोर संग आए हे दाई? उसने नहीं कहत हों गा, मने तुहर विचार होई ते ओ लड़की ल हम मांगबो कहत हमर घर बर कहत। हाँ, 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 यही बात है। ए घर के सियान हो, मोर से बात करे करो। जा पापा। बाप रे। ओहो, कल ले ज्यादा तू ही बोलथे। नहीं, आए बर एकरे चलथे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। या काय दाई? देखे रे। पहली बार देखत हों दाई इसने। ऊपर के मत लगा रे, मत लगा के हूँ। ए, बाबा जी ठुल्लू हे। ये दाई। ओहो। एला काबर देखे पापा? काबर? ले पापा, ये दाई। या, गिर गे रे। ए। अरे! ओहो। अंदर। ए सगा। ओए। हाय बर तो हाबे, हम सोचत रहेन, कैसे हो? कैसे हो? लेकिन एकर पहली हमर घर ह दई अच्छा जानथे। या। हाँ, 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 दई ल अतेक बड़ बड़ सियान हवो तुमन हा। हाँ। तुहर दई ल नी मांगे ला हन गा, लड़की मांगे ला। ये भगवान! हाँ। कैसे गोठियाथे? ए हा तोर दई ए। या! हरामी नहीं तो। एला संभाल। एकर दई नहीं हो, मैं एकर बाई हूँ। एकर बाई है? हाँ। मस्त एकदम टन दिखथस। दई! कैसे दिखथे? माँ कसम पापा। कैसे? ए तोर समधी ला तोर बर सेट करहूँ पापा। मतलब कुछ भी। समझाई का पापा? ए लेड़गा ल तो संभाल। कैसे गोठियाथे का तुम? दे देबे न गा दू चार दिन बर। हे? हमर घर ना काम करई नहीं है, हमन बिहाव करबो त लिपई पोतई करी। ओ, अभी मोर हाँ, मतलब बहू सन में। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे दई ल तो आन धर, दई ला, हमर घर जानथे दई हा। अच्छा, तुहर घर तोर दई नहीं? हाँ, मोर दई हा गा। त तोर दई मरे नहीं है। दई, हमर घर के मन ना खोजत, बने कहाथस दई, मोर पार्टी के हम। ए सगा, हाँ, हाँ। ले तोर दई ल बला। हाँ, हाँ, हाँ। वही जानही कथा, तो वही ल बला। ए दई। हाँ, ये दागे, हाँ। ये काकर कुर्सी ल चोरा के लाना दई, चोरी डोकरी हा। सगा है। हाँ, हाँ, हाँ। त बैठारथे नहीं गा। देख, सब काम ला ना, अब ते सियानिन हस हमर घर, तोला बिगर कुछ काम नहीं करंव मैं। ले, मैं बैठारत हों, हैं? हाँ, ले, ले। ए, बाबू, ए। बैठ पापा, तोर बर कुर्सी लानत पापा। या। ए, अरे। हाँ। हाँ, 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 हाँ। मस्त है पापा, हमर माँ पापा। वाह। पाँव परे लागथे, चल पाँव परबो। पाँव पर। हाँ। ए, पाँव पर सियानिन दाई। खुश रह बेटा, खुश रह। जोहार ले समधी मन। ओहो। त ते हा काबर आगू आगू जात होबे वो है? कैसे कर? कैसे पैसा भूत आवत हन दिखथे दई। त दुनिया ल गोठियाथस दई। ओहो। ए बाबू, ये का आ गे हमर घर? अरे! ए! ओहो। मोर बर मस्त जमही पापा। मैं इससे शादी करूंगी पापा। ये दई। ओहो। तोर दई हा घलो काम नहीं है, आगू आगू जात हो मटमटात, मटमटात। ओहो, तो पागल कर देगा। ये कौन है? ए ह सियानिन। हाँ, हाँ। हमर घर छोटे लइका हे, मैं ननपन के पाले हों एला। ये ला पाले हा। हाँ, हाँ, हाँ। अउ एकर नाम? पापा, एला भैया बर नी मांगन पापा। या। ए, सुन ना, सुन ना। एकर नाम का नाम हे? एकर नाम? हाँ। घुंघरू। लुंगड़ू? एला नी पापन पापा, ए एकदम रक्षाती नसल दिखथे पापा। अरे! ए नी हो। कैसे का? कैसे? ये कैसे डोकरी ढाकरी ल हमर भैया बर मांगबो, तोला शरम लागथे? ओहो, ये टूरा गलत समझत तइसे लागथे, समझ नहीं पात। वो तोर बर वो सेट हो सकथे पापा। हाँ। भैया बर हमर हीरो असन भैया, हमर राजा भाई बर अइसने डोकरी ढाकरी मांगबो गा? ये ह ना, ओ सगा के ओकर दई रे, दई। अच्छा। हाँ, सगा के। मतलब तो समधी के दई हे। समधी के दई हे। जोहार ले हो। या। पाँव पड़थे रे, पाँव पड़थे। बूढ़ी सास। खुश रह। अब देखा था। चुप। अउ अतका बेर हो गे, ना उठ कहाथे, ना बैठ कहाथे। ए, बाबू। हाँ, हाँ। आ, ये दहा बैठ। बैठ पापा, बैठ। हाँ, हाँ। बैठ, बैठ। ए, ए, बाबू। हुआ सियानी ना गा। तब ओला पहिली नी पहुंचदार रहते वो कुर्सी ला। ए, बेटा। ले बैठ पापा। या। या। ये कौन है? ते ह कैसे बैठथस रे? मैं घर के होने वाला दामाद। ओ। होने वाला दामाद है। ए बेटा, वही। काय बा हो, कैसे आहो, तेला बताओ गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले ले, बता। बैठ, बैठ, बैठ। ये बाबू। ओहो, भाई रे, मैं नहीं बैठों कुर्सी उर्सी। नहीं, तो एकर करा एको कन ताकत है नहीं, देख, तो कुर्सी में बैठे सुन ना, सुन ना। हाँ, हाँ। तुहार घर कुर्सी उर्सी हावे कि नहीं? कुर्सी हावे वो, लेकिन टूट गे। अच्छा, ओकरे सेती बैठे नहीं जानत हे लइका बताओ। ए बाबू। नहीं, मैं भुइयां बैठूं, मैं। हाँ, ले, ले। मैं, हाँ, हाँ, ले। हाँ। भुइयां बहिर बैठे इसका पापा। अरे। नहीं जा, परछी में बैठ कहात हूँ, परछी में। हमन नहीं बैठन दादा, तिही बैठ। ले बैठ, बैठ जा, हमन नहीं। हाँ, हाँ। तुहर घर तो कुर्सी है च नहीं है, तो काला बैठे जानू। हाँ। हाँ। या। रा बेटा, रा। हाँ, हाँ, सियान सामर्थ्य। हाँ, हाँ। बने करत ना पापा। ए दे, बात अइसे सियानी। ले बता। ए दे बात अइसे। हाँ। हमन तुंहर घर। हाँ, हाँ। नोनी ला देखबो कहिके आए हन। हाँ, हाँ, हावे, हाँ। हाँ, हाँ। सगन नी देबो, कोन ला देबो? हाँ, हाँ, सगन देच ला। हाँ, हाँ। बने कथस मम्मी। ओए? बने कथस। हाँ, हाँ, बने कहाथों बेटा। ये दे सियानी। हाँ, दे। काला? ये दे कथस। या। ओहो। मैं कहि देथें कहाथों। ते नी जानस पापा। कइसे? मैं गोठियाहूँ। ले गोठिया, तिहीच गोठिया। अउ बने बने सियानिन। हाँ, बने बने तो बेटा। त तुंहर घर बबा ल काबर मार दे? ये बेटा, हमर घर बरहा पोसे रहेन। बरहा गा, बरहा। हाँ, हाँ। ओला खाई 2-3 दिन ले रेंगे रेंगे करी। हाँ। ओकर तरवा ल खाई तहन। अच्छा, अच्छा, अच्छा। तहन अपनो रेंग दिस। त ते काबर नी रेंगे डोकरी? जे कदी ते का मारथे रोगहा रे। अरे, ये टुरा पूरा खेल ला बिगाड़ देबे ते। ये डोकरी ओ बरहा खाई त ये काबर मर गे, ये नी मरे रहती। वाह। ये दिया। मैं नी जाऊँ पापा। कहाँ नी जात? एतिया। यहाँ बैठ। मोरे कुर्सी में बैठ बे रे। या। अभी हम बैठो। बैठ। ए खतरनाक तइसे लागथे पापा। खतरा है। ए ना, ए घर के सियानिन ए। हाँ, हाँ। अगर लड़की चाहिए ना, हाँ, हाँ। पहली छोकरी पटाए, पहली डोकरी पटाए। पटाए। मतलब बातचीत। बातचीत। बातचीत हाँ, लगता है। महूँ उल्टा ए खतरा सियानिन ए पापा। हाँ। मत जाबे, लटारा मार दी पापा। वाह। अब बात ला बनाए लागी। हाँ, हाँ। कइसनो करके हमर बेटा बर रिश्ता ला। हाँ, बैठ पापा। हाँ, हाँ। बैठो, बैठो। हाँ, हाँ। हाँ। त के परिवार हो बेटा? हमन ह। हमन ह तीन झन हाबन लंगठा लंगठा। आने डोकरी डोकरा। बाप रे। हव, हमर घर नारी परानी नहीं है, गोल्लर असन किंजरत रथन पापा। अच्छा, मतलब बिहाव नहीं होही? हव। या। त कब करहू बिहाव ला? अउ ते देबे तभी कर देबो। या। का लागा? लड़की ला। हाँ। हाँ। अब हाँ, हो जाही त अब करहूच नहीं का? त खेत खार ह बेटा? ए, खेत खार ह नहीं है। हाँ। अउ हाबे 10 एकड़ हाबे। या। बाप रे। ओकर पट्टा ह नी मिले हे। ते चुप ना बाबा। मोला तो गोठियाना च नहीं दे। खेत खार नहीं है, 10 एकड़ हाबे। त ओकर पट्टा नी मिले ना बाबा। आई? पट्टा नी मिले हे। पट्टा, हाँ, नी मिले, नी मिले। हाँ। त खेत ह नहीं चे कहि दे। नहीं चे। हाँ। अउ हाबे घलक। हाँ, हाँ। हाँ। हाँ हो। त के ठन गरु गाय हे? गरु गाय तीने झन तो हाबन हमन गरु गाय। ए! तीने झन हाबन कथस रे ते? बछरू कथों गा, बछरू। बछरू। हाँ। मैं छोटे बछरू। बड़े बछरू ना पापा। ए! अब एक झन छोटे बछरू। अरे! एहल कहाथे, कोठा म रथे तेला कहाथे रे। आदमी मन ला कहाथे। ले गोठिया पापा। ए दे दाई। हाँ। दू चार ठन हे गाय गरु मन। गाय गरु, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। त ते दूध दुहे ल आबे वो। मैं दुहूँ गा। ओला का पूछतो तो। मैं ये कथों, अरे गरु गाय रही, त कोनो का हाँ। चरा लागथे हाँ, ना हाँ, हाँ। बने कहाथस सियानिन, बने कहाथस। त अउ छेरी पाटरू के ठन राखे? छेरी पाटरू। छेरी पाटरू ए साले डोकरी ल पूछो रे ला रे। नहीं गा, अब एक झन बेटी समझत चाहे बेटा समझत, एके झन मोन नहीं हे, छेरी पाटरू नहीं हे। मैं छेरी पाटरू का करी पापा? अरे मारा नहीं खाबो गा। जइसे लड़की देखे ल जाबे ना, हाँ। तहन कई ठन सवाल पूछथे। हाँ, हाँ, हाबे। हाँ, हाँ। बेच देहन। हाँ। बेच देहो। बेच देहन छेरी पठरू फेर हाबे। या। एडवांस दे डारे हे, लेगे नहीं हे। नहीं लेगे, हाबे लेगे। मतलब घरे में हे का? हाँ, घरे में हाबे। वापस कर दो पैसा ला। हाँ, मम्मी। नहीं का? हाँ, हाँ। तब हमरो लइका ल देखहू गा। हाँ, लइका ल देखते। तोला देखे बर आए हन। अब मोला देखी डारे बेटा। बने कथे, हाँ। बने कथे। नहीं का? हाँ, हाँ। देखबो, देखबो। ए, नोनी। अउ लानते बलाते त हमन देख लेतेन। हाँ, वही चाय वाय कहात हो? हाँ, अउ हाँ, हाँ, बेटा, हाँ, हाँ। बाबा रे, अतका बेर हो गे रे घुंघरू। हैं? अतका बेर चाह न पानी। मोला त इहाँ नी जमही, कइसे लागथे पापा? कइसे रे? ए डोकरी खतरनाक हे। हाँ। अतका जान ले मोला पूछत हे, कप चाय दे। अउ वहाँ छेरी पड़रू, गाय गरू। हाँ, मैं पूछत रहा। हाँ। तुंहर बेटी हाबे? हाबे, हाबे। हाँ, ओकर के झन सेटिंग हे? का सेटिंग? का सेटिंग कथस? ते सेटिंग वेटिंग मत कर, नहीं तो फिर भाग। उसने नहीं कहा हम ओस यानी। हाँ, हाँ। मतलब लटर पटर तो नहीं है ना? अरे! का करथस लटर पटर? उसने नहीं पूछे। पूछे लागथे गा। अउ देख बता, सगाई करबो, भाग जाही ता। हाँ, तहूँ बना का। बने गा, ते नहीं जानत, मैं सब ला जानथों। हाँ। अउ तोर एको झन तोरो हावे कि नहीं है? का जात? उसने वाला। का? चूड़ी नहीं देखत हस, चूड़ी ला? या। ए, चूड़ी नहीं है, चूड़ा है, चूड़ा। चूड़ा है। कब के हमर घर खतम हो गे हे दाई। अच्छा, मर के खतम हो गे बाबू? हाँ। हाँ, हाँ। कहाँ गा, चाहा गा? ए, खुशबू? हमन चाहा वाहा नहीं पियन, तोर बाते में पेट अइसने अखलात हे। बने कर, हाँ, हाँ। ओह, कहाँ चल दिस कस? बैठ बाबू, बैठ। ये दे दे। हाँ, हाँ। ले बैठा तो सियानी ले। या, रे! अरे ओकर गोड़ हाथ तो टूट जाही रे। ले बैठ के दे बाबा। ये कर की, ये कर। अच्छा, ले बैठ गया सियानी। हाँ। ले चाहा पानी दूध दे जल्दी। देव भाई। हाँ, पी लेबो, आ गे हन त फट लड़की ला देख लेबो ना पापा। हाँ, अउ आ गे हन त फट ले चाय पानी पी लेबो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए नोनी, ए खुशबू। जा रे, चाय लेके। हाँ, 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 दे दे। या। ए, आधा ला कुचार नहीं दे रहा, फेर ताहू हा। या। कैसे करते रे? बने लागिस पापा? हाँ? बने हे। या। अपन ह पियत हे। हमला बने हे का? हमला दी कहत हन त अपने पियल धर ली। रा, रा, रा। चाट ये का गिर गे गा? या। ओ। बने लागिस पापा? या। त देव ने एक कन डिस्पोजल ला चांटेन। रहा न गा, एक कन देखो। देखे, देखे रे, घुंघरू, सबो चाहा ल अपन पी डारिस। ए, लुडरू, लुडरू। लुडरू नहीं वो, घुंघरू। हाँ, घुंघरू। ले पी, ले पी, ले। ये भाई। ए, मर जाही रे, वो तेरे मर जाही रे। ये काय पीला धरे हे वो हा गा? ये मुसवा पीला हे। ये दाई, ए बाबू, ओए। वो तोर सन आहे त काय धरे? बिलाई पिलाई का? ये हा रास्ता में आत रहेन। हाँ, हाँ। तो ऐसे सड़क में भागत रहिस। हाँ। टप ले इही धर पारिस। अउ बाढ़त हे गा। बाढ़त जात हे। ले सियानिन एक काम कर देव। हाँ। ए, लड़की ल देखा देव। हाँ, हाँ। हाँ, ये आ रही चाहल दे तिहारे। नी देखे हन हमन ह। नोनी? हाँ, हाँ, हाँ। ए, बाबू, ओए। बीड़ी पीथो का? हाँ, हाँ, पीथन ना, मैं पीथों, हाँ। ये नहीं पिए। ये नहीं पिए? हाँ, हाँ, मैं ले देना। हाँ, ले ना, हाँ, देव ना, हाँ, हाँ। रात सुलगान दे। या। ये सुलगात नहीं है, रा, रा। पी जा रे पापा। हमन ला दिही कहिके देखथों, त अपने पीथे। ए बाबू। हाँ, हाँ। वाह। बड़ा ढंग के सियानी हे। ए, लुडरू। हाँ। ओहो। चल पापा, यहाँ से फूटबो पापा। इसने में नी जमही का रे। नी जमही तइसे लागथे पापा। ए लुडरू। ओए। खा पी ला तहन जाहू का तो। नी, नी, नी खान, हमन खा के आ गेन ना पापा। हमन खा डारे हन पापा। त कतेक दूर हे तुहर गाँव ह? हमर गाँव ह। हाँ, ले। हाँ, ले। इहाँ, उपाय तोर मेछा जाग गे का डोकरी? मैं लोगन के कहीं मेछा जागही। ले बाबू, ले। हाँ, ले दे। या। ओहो। हमन ला दिही कथों, त अपने छपियत हे। ए साले डोकरी मुसेटो रेला रे। काला कथे बाबू? काला कथे? वहाँ दे, ए, पाए ना। हाँ, हाँ। ओ, बन बिलो पीला। हाँ, हाँ। बोला मुसेटो का। हाँ, हाँ। ओहो। ले बाबू, ले। हाँ, हाँ। हमर का नाम लूहू रे? या। देखा तो सुलगे नहीं एक दहा। ओहो। ले बाबू, ले। ओह। ते कल ऐसे करते, चल बातचीत ला कर पापा ते। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये दे बात में कहा दे सियानी। हाँ। एक नोनी ल देखे रहते हैं। हाँ, हाँ। एक कन बलाओ। ए, नोनी, आ बेटी आ। ए, खुशबू। काय? पाँव पर ले बेटी, सगा आहे। हाँ, खुश रह बेटी, खुश रह। बने हे पापा। वाह। हाँ, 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 मारथे। कोन मारथे रे? रोको। रे। रोको रे। कइसे करथस रे तैं? छूट गे रे। दिखा डोकरी। ये अरे दिखा ये दे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, दिखाथे लड़की ह। हाँ, हाँ, दिखाथे। ये सियानी। अरे। हाँ, हाँ। बढ़िया हे। बने हे। बने हे, बने हे। हाँ। बने हे, सब। 16 आना बढ़िया हे, मस्त सुंदर हे। रात डोकरा तैं नइ जानस। कइसे? तोर लड़की कतका पढ़े हे? रा, रा। एती आ त रे, ए, लीडिंग बाबा। हाँ, हाँ, बने पूछ ले। हाँ, पूछे लागथे। What is your name? मोर नइ आय दादा, उसने। आय? नइ जानों, दई ह जानथे। दई। बस रे, सब बोला दई ह जानथे कथे। काय नाव हे एकर नाव? एकर नाव खुशबू। अच्छा, मोर नाव बदबू। ए! बदबू वाला। ई पाय के कब के नहाय हे ना, कब के? ओहो। तोर लड़की ला नांगर जोते ला आथे? या। हमर डहर नइ जोते गा लड़की मन ह। अच्छा। हाँ। अउ तोर लड़की कतका पढ़े हे? हाँ, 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 बने हाँ, पूछ। पढ़े, पढ़े। कतका पढ़े हे? कतका पढ़े नोनी? ले बता दे नोनी, बता दे। मैं ह नइ जानों गा, दई ह जानथे। हाँ, तोला बताही कथे। पहली पढ़े, पहली। पहली? हाँ। हाँ, हाँ, ले चल ठीक। ओही तो लड़की के क्लास का? के क्लास? एक क्लास। एक क्लास एक पढ़े। क्लास। अच्छा। ये। या। अरे जीभ ह जर जाही रे तोर रे। ये काला खा दिस गा। जीभ ह जरही रे। ले तो निकाल ले तो। बाप रे। या। या। बाप रे। ये रेलगाड़ी हे। वाह, फेर निकाल दिस रे। का होगे पापा? बाप रे। या। ए जादू वादू सीखे का, का तो बहुत। ए बेटा। ए हैया पापा। ए डट्टा। या। ओहो, अब जरिस त पता चलिस तोला। अभी जरिस पापा। तोर पापा नइ जरे, तोला जरे हे। हे, हे, करथा तो। त रिश्ता पक्का हे, पक्का हे। या। ए। हमर तले पक्का हे ना, पापा। या। ओहो। त मोला मारबे रे। चुप्पे खड़े रह। हाँ, ले पापा, हे, ले। हाँ, हाँ। मैं बातचीत ला चलात हूँ। हाँ, हाँ। हाँ। ए, बाबू। हाँ, हाँ। मैं अइसे कहत रहेंव सियानी। हाँ, हाँ। अब ए साल का धान पान के पइसा कौड़ी मिले हे? हाँ, हाँ, मिले तो हे गा। ए साल बढ़िया जल्दी मांग में शादी बर बिहाव ला कर देते। हाँ, हाँ। मोर विचार रहिस हे। ए, बाबू। हाँ, हाँ, हाँ। कइसे करबो गा? कइसे करबो? ले न तिहीच जानबे वो। हाँ, सुद्धा सलाह हो जा। अभी तेहा चुनाव में खड़े हस बाबू। जी, हम ही। हाँ, हाँ, हाँ। अउ खर्चा ह हो गे हे आंय बांय। हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। त सोच समझ के एक ठन बेटी हे, सोच समझ के बर बिहाव ला करबो। हाँ, हाँ। अइसे कहीं मोरो विचार हे गा। ले ना, ठीक हे, तिहीच जानबे वो। है नी? तोरे ऊपर हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। काबर लेन देन जो भी करना हे, तेला मैं जानत हूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ हाँ कहि देबो, हाँ, हाँ। तहू नी बनत हे। नी बने। तेकर सोच समझ के बतात हूँ, हैं? हाँ, हाँ, हाँ। देख दाख के जाबे हमर घर। ए, बाबू। मोला देख डारेस ना, मोर भैया ल देख डारेस, समझ गे? सुना त। सेटिंग हो गे ना, समझ गेस ना? मैं का कहत हों तेला? कदा ह गोठियाथे गा? तोला ना मोर हिसाब से चलना हे। अरे! ओए! या। ते कहवा भीतरी में खुसर गेस रे? भाभी ल समझात हों पापा। या। नहीं, मैं भाभी नहीं हों गा। ओहो। अरे वो लइका के दाई हरे। पूछत हों गा पापा, ते नहीं जाना। हाँ, हाँ, हाँ। ए बाबू। ओए। हमर घर बाबू ह कथे। हाँ, हाँ। सगा आहे दाई। हाँ, हाँ। बने करत हे। ए साल तो नी सकन, काबर चुनाव में खर्चा हो गे। खर्चा हो गे। तेकर ले पउर साल करहूँ कहत होही। हाँ। तो दे देबो, अइसे कहीं किहिस हे। या। हाँ, ले। बिगड़ जाही का रे? उसने नी जम पाही का पापा? नी जम पाही का रे? हाँ, हो, ले जा। अइसे करथन। हैं? हमर घर हवे ना। हाँ। पइसा अउ धान चाउर। दे देबो न पापा। दे देबो। काकर बर कमाथन अतका? काकर बर कमा? ए, सियानी। ओए। मैं अइसे कहत रहेंव। कइसे? एक तो मोर लइका भी शहर ले पढ़ के आए। हाँ, हाँ। अब मैं अइसे कहत रहेंव, तुम्हर ये पैसा कौड़ी उरक गे। हाँ, चुनाव खर्चा में होगे। खर्चा होगे। हाँ। तो हमन अइसे कहत रहेन। हाँ। कि थोड़ बहुत पैसा हमन दे देबो। हाँ, हाँ। अउ चाउर, दू चार कट्टा चाउर घलो भेजवा देबो, लेकिन ए साल बर बिहाव ला कर अउ देते। जतका भी लीटर दारू लगे हम देबो, हम। अच्छा, हमन ला दूहू। हाव, हाव। तहाने खर्चा दे हन कहि के उल्टा खुद नहीं। वाह। नहीं कहन, बाबू। नहीं कहन। नहीं कहन। सुन ना, हाँ। मोरो बात ला मानो। हाँ। पउर साल बर कहू ना, पक्का दे देबो गा, ले जाओ। ले जाओ। हाँ हो। नहीं, नहीं। ए, पापा, जमा ना पापा। ए, सियानी, ओए। उसने मत कहो सियानी। एक तो मोर लइका हे, एक तो कौनो काल हमन कहि के आए हन। हाँ, हाँ। ए साल बर बिहाव करबो कहिके। करबो कहिके। ले न, कर दो सियानी। नहीं बने गा, नहीं। हमर घर बाबू नहीं कहे, तोला दू तीन घाव होगे कहत का। या। ते जा। तुहर कर पैसा कौड़ी नहीं होही त हमन देबो, तोर पाँव परत दाई। तोहर जो हर आती तो हरे। अरे। पाँव परत हे। बास रे घोसिया। हाँ हो, हमर घर शक्ति होई ते दिन करबो। पापा, वहाती बिहाव होत पापा। का होत हे गा? बैठो, बैठो दर्शक बंधु, माता मन से निवेदन हे, बैठो तुम। अउ हमर घर लइका नाही कहि दी त नाही जगह जाओ। या। हाँ हो, जाहू कि नहीं जाओ गा? हैं? जाहू कि नहीं जाओ? नहीं। नहीं, ए साल कर देते त बढ़िया रीत का तो। यानी क्या हरत? ओ, क्या हरत? ओ, जाओ ना। ओहो। बास रे गुस्सा। गुस्सा नहीं करबो। ये तो मार मार के हमर यार फोकला उतार देथे। पापा। भाई। भैया के बिहाव के सवाल हे पापा, एक घाव हाथ पाँव अउ जोड़ लेथन। हाँ। पापा। तोर पाँव परत हों दाई। हाँ। ए साल बर बिहाव कर दे। तोर जान। अरे भाग रे घुंघरू, भाग रे। पापा। हरामजादा हो। एक बार, एक बार। ले, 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 का होइस सियानी? हाँ, हाँ। हाँ, हमरो पाँव रही पनही के दुकान नहीं हे। देखता रहे हम, देखता रहे हम। हाँ हो, बता। तोला तो ठीक नहीं हे डोकरी। हाँ, हाँ, कैसे ते मोर पापा ल मारे ना। हाँ। तोर ले अच्छा डोकरी मोर पापा बर सेटिंग करा। का समझ हे डोकरी तोरे? हाँ, क्या जा, जा, जा। जा, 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 जा। जाओ ना, भलो आहे। का कर लेबे डोकरी ते? का करबे? अरे, ये, वो। घर वाला किसने मारबे सगला? वाह। ते जाबे कि नहीं जात गा? ते का कर लेबे डोकरी? मैं फुलूस वाला हूँ, फुलूस। हैं? फुलूस वाला हूँ। रा रे डोकरी, रा, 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 रा। फुलूस कथे। हैं? फुलूस कथे। कैसे करबो पापा? पुलिस ला फुलूस कथे। जा, जा। उसने मत करना सियानी। हाँ, जा। हैं? अबे रही रे, निकल, जा। हैं? जा, जा, भूता। पापा। कैसे? ऐसे कहथन कैसे पापा? करबो रे? ए मोर लइका ल धर पापा। इसने हम नहीं जम सके, तैसे लागथे पापा। हाँ। चल जाबो पापा। कहाँ जाबो? अब घर जाबो? अउ पा गेंव पापा। अरे, त काबर दूसरा दूसरा के चोरात हस रे? मैं खा लेथंव पापा, का करो? ले चल, चलबो भई, अब कैसे करबो? ए मन तो लड़की वड़की नहीं देत, हाँ। तैसे लागथे पापा। लेकिन एक दिन ना पछताही बेटा। ऐ? पछताही। हमर राजा लड़का ला हीने हे। हीने हे। ओकर से बदतर मिलही एमन ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, हाँ, जा, जा, डोकरी जात हन। छोकरी का थे। ते जाबे कि नहीं जास रे देवार? का? हो जा। तोला तने एको दिन देखबे ने टुरी, तोला कस के मसाकहूँ ला ला। कोन ला मसाकबे रे? तोला मसाक। तोला मसाकबे। मोला मसाकहूँ। कोन मसकई आय? तोला देखहूँ नी डोकरी, तोला तन मसाकहूँ रा रा रा। कोन ला मसाकबे? जा, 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 हमर राजा बा दूसरा लड़का खोज। जा। चल बाबा। ले चल, चल, चल। चलो, चल। वो बैठो न वो। बैठ बा निकल। ले जावत हन पापा। हो गे वो, समझा दे। अरे! बेटा। वाह, ए काकर बैग ला काबर चुरात हस रे ते? ए धर लेन पापा, एला। हाँ? एला नहीं लेगन अरे पापा। ले लेबो रे हमन, अउ ले लेबो। हाँ, एला लेगहूँ पापा। वाह। चल पापा जाबो, चल। हमर राजा भैया बना, दूसरा लड़की खोजबो, चल। चल पापा, चल। सुन ना गा। चल, चल। सगा मन कथे। हाँ, हाँ। अब लड़की ला देख डारेन। हाँ, हाँ, हाँ। सियानिन, तेकर ले काम करथन, फलदान ला एसो कर देथन। हाँ, हाँ। त पउर म बिहाव करबो कथे। हाँ, हाँ, हाँ। त मैं कथों, फलदान ला करबो, हाँ, हाँ। तहने धरंत हो जाही। हाँ, हाँ, हाँ। तेकर ले पौरे साल करबो बेटा हो, ए साल फलदान ला नी करन केहेंव। हाँ, जाव केहेस मतलब। जाव केहेंव। तब हाँ। समझ के गिसे। हाँ, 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 हाँ। हाँ, ले ठीक हे, अब ते बोलत हस त सही। हाँ, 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 हाँ। हाँ। वइसने केहेंव तहन चल दिन। ले चल ठीक हे। हाँ। महूँ आथों घूम घुमा के ओतनी। हाँ, हाँ। खेत तनी ले। हाँ। हाँ। ले जा। अउ जल्दी आबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ।